ये दद्दा, गरजत लउकत हे रे, पानी गिरे के चालू हो गे रे। चला, चला बे, चला, चला, घर चला, चला। अबे रुका बे साले हो, कहाँ जात ह रे? अरे घर जाथन, पानी चक्कर म नइ लुआ रे ददा हमन। लुहा कइसे नहीं रे साले हो, तुमन ल मैं डबल डबल बनी म लाने हंव। डबल डबल बनी म लाने हस त कइसे, हमन धान लुए बर आए हवन, पानी चक्कर म थरहा लगाए बर नइ आयन। ले चला रे। गत मार दिन साले मन रे, डबल डबल बनी म लाने हंव, दारू पियाहूं केहेंव तभो ले नइ लुइन। अरे साले भोभला, कहाँ हच रे? का बताओं रे मैं साले टूरा मन ला। अभी खेत लुए बर हमर टेड़गी डोली ह बाँचेच हवय, अउ ये सारा बादर ह गिरो गिरो करत हवय। अरे कहाँ मर गेच रे सारे भोभला, आ ना रे। हे भगवान, का पाप कर रहेन हमन ह, त हमर खेत के धान ल लुए घला ल नइ देतच, पानी गिराई करत हच मार। झक्कर नान देस ते ह। तैं सब कोनो ला मार चाबे चाबे असन गोठियावत हच कुकुर बानी, त पानी नइ गिरही त का गिरही गा बबा? बह रे साले, मैं कोन ला चाबे असन हुदरे असन गोठियात हंव रे, अई? तइसे आके गोठियात हच ए जगह, साले जोजवा। ओए दे, अभी अभी तैं काय मोला भागवत सुनावत रहे गा? त अपन लोग लइका ल एको कनिक चेचकारबो घला नहीं का रे, साले जोजवा? तैं मोही बस ला बखानते त समझ आतिस गा डोकरा बबा। तोर चाँव चाँय कोराई म तो पूरा गांव भर परेशान हवय। तेने पाय के पानी मन गिरो गिरो करत हवय। अच्छा, गांव भर के मनखे मन ला मही बस बखानत होहूं ना रे? आन के बबा मन तो कथा कहानी सुनात होही। हमर गांव के अउ सियान मन नइ बखाने कहिके नइ कहत हंव गा। फेर तोर असन भक्कम नइ बखानय, तैं तो अत्याचार कर देच, हद ला कर देच गा। साले ला कुकुर के मुंह पिरा जही, फेर तोर मुंह नइ पिराय चाँव चाँव करई म। रंग रंग गोठियाय बर सीख गे साला नहीं तोन। इहाँ पानी बादर ह गिरो गिरो करत हे, जा बनिहार खोज के लाबे। कस गा बबा, ओही ला प्यार से कहिते, जा रे बेटा भोभला, बनिहार खोज के लानबे कहिते त का हो जातिस, त खाली चाँव चाँव करत हच कुकुर असन। साले लउठीच लउठी मारत हंव त तोर सब दांत ह झर जाहय। चल जा बनिहार खोज के लाबे, भागे सोले। जात हंव गा बबा, जात हंव। बरोबर दांत ह नइ जामे साले, अउ रंग रंग के गोठियाय ल सीख गे हे। कस रे भोभला, आज तो तैं डौकी खोजे बर जाहूं कहत रहे बे, काबर नइ गेस? अरे का दुख ल बताओं भाई मैं तोला, इहाँ डौकी खोजे बर एक बूंद टाइम नइ मिलत रे भाई मोला। अइसे का बिजनेस करत हच रे साले, त तोला टाइम नइ मिलत हे? बिहनहा कन जइसे कुकरा ह नरियाथे वइसने सुत के उठथंव, तहाँ गोबर कचरा ल फेंकथंव, तेकर बाद भात खाए के टाइम हो जाथे त भात खाथंव। हाँ त भात खाए के बाद का करथच बे? हाँ त रे साले जोजवा, भात खाए के बाद चड्डी कुर्ता ल धरथंव अउ सांदे जाथंव, अउ सांदे जाथंव तहाँ ठंडा लागथे, तहाँ आगी तापत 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 12 बज जाथे। साले जड़कुड़हा, अउ कतेक आगी ल तापबे बे? बस भई गे बे, 1 घंटा अउ तापहूं, तहाँ 1 बज जाही, तहाँ घर आहूं, तहाँ फेर भात खाहूं, तेकर बाद न सीजी फन 36 के वीडियो ला देखत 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 नींद पर जाथे। अरे साले, त सुत के उठथस त काय करथस बे? साले दुर्बुद्धि, सुत के उठत ले 4 ह बज गे, 4 ह बजथे त मैं पड़वा गाय गरुवा ला पैरा भूसा कांदी कचरा देथंव, तेकर बाद ओतका म 6 ह बज जाथे, अउ 6 बजे कोन टूरी ह मोर बर चाय ला बना के बइठे रही रे, आवत हे ठेकला ह त, ओमन ला चाय पानी दुहूं अइसे कहिके। तेकर ले बढ़िया तो तैं अपन घर के भैंसी संग बिहाव कर ले रे। तहाँ बढ़िया कोड़हा कचरा दे दे तोला खवात पियात पर रहते, अउ लोग लइका घला पड़वा पड़वा होतिन तोर। बाप पुरखा म देखेच रे साले करिया भैंसी जगह बिहाव करत। बने त कहत रे साले ठेकला, जब तोर जगह डौकी खोजे बर टाइम नइ हे त तोर भैंसी जग शादी कर ले। वाह रे वाह रे साले छेदरी, अबे टूरा संग तहूं लपर लपर मारे के चालू कर देच रे। एमा का लपर लपर मारे के बात हे बे साले, हई टूरी मन थोड़ी नाही ठेकला ला डौका बनाबो कहिके, तोला तो शादी करे बर टूरी खोजे ल जाएच ला लगही बे। अरे धान लुए बर जाहू का यार? साले भोभला, तोला धान लुए के परे हे बे, हई एती मोला डौकी नइ मिलत हे। सारा जांगर चोट्टा, डौकी खोजे ल जाबे त तो पाबे बे, धन लात दे के सुतबे त पाबे। ओए दे देख, भोभला घला ल पता हे तैं जांगर चोट्टा, रात दिन सुते रहिथस कहिके। अरे भाई छेदरी, एती तेती के बात ला छोड़ा रे, चला मोर म धान लुए चला। पानी झक्कर के दिन हे रे बाबू, हमन धान उन लुए नइ जान। चला ना बे, डबल रोजी दुहूं। का कहे रे, डबल रोजी देबे? हाँ होन बे, डबल रोजी दुहूं। ले चला त भाई, चला रे चला। ले चल त रे भाई, डबल रोजी देबे त महूं चल दुहूं। लेवा चला त चला। ए दे बे, इही खेत ल लूना हे तुमन ला। लू देबो भाई, काबर नइ लूबो यार, लुएच ला तो आए हन तोर खेत ला। हाँ त लेवा शुरू करा, भका भक लुआ। नहीं, भका भक नइ लुअन। काबर बे, काबर नइ लुआ भका भक? साला दारू उरू पियाबे त तो भका भक लूबो बे। वाह रे साले हो, डबल डबल बनी म आए हवा, तभो ले तुमन ला अउ दारू चाही। तबे कइसे नइ पियाबे? साले हो चुपचाप अपन बनी म लुआ रे। हाँ ठीक हे, त फेर बनी म लूबो त बनिहार असन लूबो। साले हो तुंहर का चोचला हे बे? चला भका भक लुआ। तैं भाई दारू पियाबे तभेच हमन भका भक लूबो, नहीं तो बनी म बनिहार असन लूबो। लेवा रे भाई, तुमन ला दारूएच पियाहूं। साले ला पानी बादर के दिन नइ रहितिस ना, त तुमन ला मार के डंडा भगा देतेंव, तुमन ला बनिहार लाय के लेके नइ आ। लेकिन अब का करबे, चला पियाहूं दारू तुमन ला। ये दद्दा, गरजत लउकत हे रे, पानी गिरे के चालू हो गे रे। चला, चला बे, चला, चला, घर चला, चला। अबे रुका बे साले हो, कहाँ जात ह रे? अरे घर जाथन, पानी चक्कर म नइ लुआ रे ददा हमन। लुहा कइसे नहीं रे साले हो, तुमन ला मैं डबल डबल बनी म लाने हंव। डबल डबल बनी म लाने हस त कइसे, हमन धान लुए बर आए हवन, पानी झक्कर म थरहा लगाए बर नइ आयन। ले चला रे। गत मार दिन साले मन रे, डबल डबल बनी म नाने हंव, दारू पियाहूं केहेंव तभो ले नइ लुइन। अउ बबा होती मोर भुरता भर दिही।